मिट्ठू के मुंह ह खुलत हे, है ना? का का सीख गे, सुन लेवा। जय जोहार बोल ना बेटा, बोल दे। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। हन बेटा, एदे रैबिट, एदे खरगोश। लड़ाई करथस तै मोर मेर? नहीं करच। लड़ाई करथस ना तै मोर मेर? मोर मेर बंगला हे, गाड़ी हे, तोर मेर का हे? हाँ, का का हे? हाँ, तोर 300 के परिवार हे। ए दादा, तै तो मोर ले बड़े आदमी हो गे। त चिंटू कहत हे, हमर 300 के परिवार हो गए। मैं सिर्फ सोचे रहे हूँ कि एकाक सौ मुश्किल से मुश्किल देखही, नहीं तो छत्तीसगढ़ी में पता नहीं चलही के नहीं मोर वीडियो, ऐसे कहीं सोचत रहे। त आप मन इतना प्यार दे हो, ओकर बहुत बहुत धन्यवाद। हाँ? देखत हस, बही बना दिस मोला। धर रे ला। धर ना। त जेन दिन मैं ह यूट्यूब में आए, ओ दिन मैं सोचे नहीं रहे हों कि मोर 300 भी परिवार बन जही। मोला 300 में ही बहुत खुशी होथे। 100 के पार जब होइस ना, तभे मोला बहुत खुशी लगे लगिस। मैं तो सोचे नहीं रहे हों कि 100 से ज़्यादा होही कहिके। काबर के छत्तीसगढ़ी में बनात हूँ, अउ पता नहीं छत्तीसगढ़ी में चलही के नहीं कहिके। त तब भी से मैं पूरा सोच लिए रहे हूँ शुरू से कि मोला अपन भाषा में ही, अपन बोली में ही बनाना है, काबर के सब अपन अपन बोली में बनाए बर बिल्कुल भी नहीं हिचकिचाए, त मैं काबर हिचकिचातेंव। त हमर जैसना बोली है तैसना मैं बनाए हूँ अपन छत्तीसगढ़ी बोली में। आप मन इतना प्यार देथव, ओकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। त कमेंट तो बहुत बढ़िया बढ़िया आथे। एक बार बस थोड़ा से बुरा कमेंट आए रहिस हे, जेन मोला अच्छा नहीं लगिस हे, लेकिन ओकर बारे में बात नहीं करंव, काबर के आप मन के प्यार के आगे ओकर गलत कमेंट ह बिल्कुल कोई मायने नहीं रखे। त मैं सोचत हूँ, अब एती बर जेन भी मोला कमेंट बहुत ज़्यादा पसंद आही, तेन कमेंट ला मैं स्क्रीन में सामने में लगा दंव। त आप मन के काय राय हे, मोला कमेंट करके बताहा। अउ गोलू हा मोला चैलेंज दे हे, मोला नानू ला, त देखत हन का चैलेंज हे तेला। चलो। बहुत जल्दी गुस्सा था। त अब हमन बैठ गए हन अपन जगह मा, स्थान ग्रहण कर लिए हन, अउ अब प्रतिस्पर्धा कंपटीशन बर तैयार हन हमन, अउ ओखर बर ले लिए हन हमन नारियल। त एहा खाए वाला चैलेंज नो है। अब आगे आगे आप मन ला पता चलत जाही कि कौन सा वाला चैलेंज है। त अब शुरू करत हन हमन। त ए नारियल ला पूरा खाए वाला चैलेंज नो है, कौन कम खाथे, कौन ज्यादा खाथे, ओइसना वाला चैलेंज नो है। एला बस खाना है, एक हाथ से खाना है, अउ एक ठो उंगली ला ऐसे ऐसे हिलाना है, अउ पूरा खात ले एक उंगली पूरा इसने होना चाहिए, बिल्कुल रुकना नहीं चाहिए। अउ जेखर उंगली रुक गए, ओह हार जही, अउ जेखर उंगली ह ऐसे होत रही, हिलत रही, तेन जीत जही। त चला शुरू करत हन पहला कंपटीशन। ये हाथ में। दोनों हाथ ये वाला हाथ में। हाँ। रुका, पारी आवत। हाँ, वो दे। वो दे, वो तो रुक गया, रुक गया, तो है। नानू हार गए। चल एक बार। तो इतना बड़ बचत मैं पहले खा लेता, हार गए हमें, हाँ। नारियल बहुत मीठा हे। अभी हमन खा ले हन नारियल ला। पहला कंपटीशन पूरा हो गे, ओमा मैं हार गे हंव, नानू जीतिस हे। अब दूसरा कंपटीशन, जेन मा पलक ला नहीं झपकाना हे। दूनों झन ला अइसे अटक देखना हे। अउ जेकर पलक अइसे झपक गे, ओहा हार जही। अउ जेन पलक नहीं झपकाही, तेन हा जीत जही। तो अब दूसरा कंपटीशन स्टार्ट करत हन, जेन मा पलक नहीं झपकाना हे। शुरू करी? एक, दो, तीन। ओ दे जी, हाँ। बताहा है, कोन पलक झपकाही तेन ला? यहाँ दिखत तले। ईमानदारी खेले, जेकर झपकिस तेन हा। झपक गे। नानू हार गे, ए दरी मैं जीते हंव। त अब तीसरा कंपटीशन, पहला ल मैं हारे हंव, दूसरा ल नानू हारिस हे, अब तीसरा ल कोन जीतत हे? त तीसरा कंपटीशन हे खरगोश ला पकड़ना हे। अपन हंसी मा लगाम लगाना, मतलब मोर भाई हंसवाही, गोलू हा। कोई भी हंसवाए, है ना? मतलब, अब तीसरा कंपटीशन हे अपन हंसी मा लगाम लगाना। त दूनों झन में से कोन पहिली हंसत हे अउ कोन बाद में हंसत हे, तेला देखबो। जेन पहिली हंसही, हंसी में तो बिल्कुल भी कंट्रोल नहीं होय। जेन पहिली हंसही, तेन ह हार जही। त चला, तीसरा कंपटीशन स्टार्ट करत हन। करव। तोला नहीं देखा, तोला देखता तो मोला हंसी आथे। एक ऐसे भी स्माइल नहीं आना चाहिए ना, एकदम गुस्सा वाले फेस तो चला, नहीं। एकदम, हाँ। ऐसे रखना है। और थोड़ा सा भी फेस में स्माइल आइस, ऐसे तेन हा हार जही ना। त अब स्टार्ट करत हन, एक, दो। अब ये आखिरी बचे ना, तीन गिने बर बचे हे, अभी थोड़ा खांस लेथन तब तक। अम्मा भारी कुर्सी लगाए बैठे, ओ दे, ओ दे, कुर्सी लगाए बैठे अम्मा। ए आखिरी नंबर। आखिरी नंबर 3। धर्मेंद्र के आवाज निकाल ना रे। बस जी, बस। एक चांस, एक चांस अउ मिलना चाहिए ना, पता नहीं चलिस कोन हारे हन, कोन जीते हन। एक चांस अउ ना, मतलब स्माइल कर लेबो चलही, लेकिन दांत नहीं दिखना चाहिए। त स्टार्ट करत हन, एक, दो, तीन। बस जी मस्त। आप लोगों ने मशीन बनाई है। बस जी मस्तान जी। मोबाइल नीचे। अब रवि तो पारी रे, मैं नाचूं तो हल्की से नाच। गुड़ा लगा। आज मस्तान जी। ये भारी है भाई, देही कर देवा के दे। इधर देखो। हार गे मैं, हाँ। त अब यही मेर एंड करहूँ मैं वीडियो के। आज बहुत बुता बचे हे, हमन ला बरी बनाना हे पपीता के अउ जिमी कांदा के डंडी के, मतलब हमन ओला ढेटा बरी कहिथन। त अभी हमन ला बरी बनाना हे ओकर, कमसैया ना, कमसैया कहिथे। अउ जिमी कांदा के ढेटा हे, तेखर सेती ओला हमन ढेटा बरी कहिथन। त हमन ला बरी बनाना हे, आज बहुत सारा काम करना हे। छेना डोहारना हे ना, हाँ, त हमर घर में छेना नहीं रहिस हे, त छेना बिसाए हन, तेनो डोहारे बर हे। त यही मेरा मैं हा वीडियो ला आखिरी कर देथव। अउ आज के वीडियो अगर पसंद आइस होही संगवारी हो, त एक लाइक जरूर कर देहा। अउ सब्सक्राइब नहीं करे हो, तेन मन सब्सक्राइब कर लेहा। अब हमला देवा विदा संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।